अरे यार, साले ला आज काकर मुंह देख के आ हंव, ते एक झन ग्राहक नइ आत हे दुकान में। तैं अपन मुंह आईना में देखे। अरे चुपचाप रह रे, बीच में तैं नौकर अस ना, नौकर असन तैं बोले कर, अटियाए असन मत बोले कर, बतला दे हंव। यहाँ देखत हस, 1-1:30 बज गे हे, सबेरे से दुकान ला खोले हंव। अरे एक झन तो ग्राहक आतिस, मोर मुंह ला, अउ तैं जरे में नमक छिड़कथस का बे? तैं सोज बाय रहे कर, तैं अपन साफ सफाई चल भिड़, चल भिड़, हरामखोर नालायक नहीं तो। अरे भैया, तैं खुद कोन सा काम कर लेथस? मोर से मुंह करथस, नौकर अस, नौकर असन रह बेटा, नहीं तोला भगा दूहूं, बतला देहूं। एक तो इसने साले दुकान नइ चलत हे, तेमे टाका ऊपर, टाका ऊपर, टाका मारत हस, चुपचाप रह। तोर ई सब चक्कर में ना ग्राहक नइ आवय, सुनाथस मोला। चल, चल, चल। हैं? ग्राहक। कहाँ है? कहाँ है? ओती हे भोंकवा, ओती हे। ये दाई वो, आ तो बोहनी बड्डा इही कर ही लगथे। हट, हट, हट। ए, मोबाइल, ए, सब स्कीम वाले, सब फ्री वाले जाते हैं। हट तो बे। ए, चल। अरे वो नहीं। हाँ, हाँ। ओ, ए, वो नहीं। हाँ, वो नहीं, दूसरा देखा। वो नहीं। हाँ, ये ले, ये वाले। बहुत सारे पीसेस हैं हमारे पास। बिल्कुल, बिल्कुल, हर क्वालिटी का है। सबसे बेस्ट। ये सब मोला अरे, वो वाले, बड़ा वाला दो, बड़ा वाला, वो वाला नहीं। हाँ, चल, लो ना, लो ना। ये सब मोला नहीं चाहिए। आए? ये सब मोला नहीं चाहिए। त का चीज चाहिए? मोला रिचार्ज करवाना है। रिचार्ज करवाना है, वो 10 रुपए की। के रुपया के? 10। ये साले बीपी लो हो गे रे। अरे, होही के नहीं? नंबर बताइए आप। होगा ना? 813556। वो का है ना? हाँ। आज मोर हस्बैंड ह एक नया मोबाइल देखे हे, हाँ। स्क्रीन टच वाला। हाँ। तो वो फोन करके 10 रुपया के रिचार्ज करवा। अच्छा, मतलब चीटिंग, मतलब सेट हो गए लगा। ले, हाँ, हो गया, हो गया। हो गया, हो गया, कुछ नहीं। बात करिए। बात कर। चल यार ऋषि भाई, मोबाइल रिचार्ज कराना है यार, हमन ला यार। अरे, जय राम। ए, मोबाइल दिखा ले। अरे सुना ना भैया। ओए। अरे हमला ये देखिए। हाँ, हाँ, ये। सुना ना, सुना ना। हाँ। अरे सुन तो ले भैया। हाँ, बोलो, बोलो। अरे हमन ला मोबाइल लेना नहीं है भैया, रिचार्ज कराना है। चले जाओ भाई, दिमाग खराब मत करो, निकल जाओ, निकल जाओ। रिचार्ज कराना है। अरे नहीं करना है, निकल जाओ, निकल जाओ। मोबाइल रिचार्ज नहीं हो? नहीं हो जा। सुन ना भैया, हमन ना दोनों भाई आए हैं, हमन 5500 के रिचार्ज कराए बर आए हैं। 5500? हाँ, 5500 के। समझ गए? आइए, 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 आइए। हमन जात हन भैया, नहीं, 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 अरे नहीं, नहीं, भैया। हैं? हमन जात हन भैया। नहीं, नहीं। तो एकर बात तो बता भैया, मैं रिचार्ज करा तो नहीं भैया, ये उल्टा पुल्टा बोलथे ना भैया। अरे, तो आ जाते, कुछ ना कुछ बोले थे यार। बोला, बता ना यार नंबर। चल बता, जल्दी। पैसा। ये रिचार्ज होन दे ना भैया। समझ नहीं आत हे। कहाँ ले आही? चार ठन का मोबाइल हे, दू ठी हमर हे, दू ठी कंपनी के, तो घंटा बोनी होही। अरे बेइज्जती करवा देबे का बे? अरे तो अतका निराला दुकान वाला। चल ठीक है, आबे तो करही, कहाँ जाही ग्राहक? Day, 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 day. जाइए, कोई रिचार्ज नहीं होगा यहाँ पर। भैया, मोबाइल ले ला रहे। अरे, हाँ। तो कल रिचार्ज नहीं होगी कि एकदम भगवान में। लेकिन मतलब कि 4 दिन हो गए। मोबाइल नहीं लाता, मोर मोबाइल टूट गए, कीपैड ला चलात हूँ, ठीक है? ए, भैया, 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 चल मोबाइल दिखा, मोबाइल दिखा। रुक, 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 रुक। हाँ? मैं अपन डौकी ल फोन करना। हाँ। मोर डौकी आही, अब पसंद करही करके ले जाही। हाँ, चल ठीक है। हाँ, ले चल। हाँ। ए, चाय पानी, ए, दो चाय। अभी दो चाय, कड़ी मीठी। हाँ, ए, फोन कर लो, फोन कर लो। हाँ। हाँ, चुप। हल्ला मत कर, भारी शक्ति मोर भाई। हाँ। एक कनक मन पकड़ लेते। हाँ, फोन। ए, अदरक तेज रही। सुगना का साग की है की बेटा? चुप कर, चुप करा भाई, ये ला। रुक, फोन कर लो। एक बाटल बिसलरी ला ले बे। एक, एक। ले लेते हैं, गोठिया ले, धर। रुक। रुक ना, बात बता। गलती हो गई। हाँ। गलती। हेलो, हाँ डार्लिंग, डार्लिंग, हाँ सुन ना, अरे रेवा मोबाइल में खड़े हंव, मोबाइल लेना हे, आ ना पहुँच ना। ओह नो! हाँ, ये बहतराई चौक में। हाँ। आवाज आत हे, 2 मिनट रुक। हाँ। हाँ, ये दे मैं बैठे हंव। हाँ। ग्राहक आ गे, बोहनी हो गे। आते जाओ। हाँ। चाय वाय जल्दी से मंगवा देबे। ए दे। आत हे, आ गे, आ गे। हाँ। आइए मैडम, आइए। नमस्ते मैडम, नमस्ते। ये लेना हे मोबाइल। त यही मोबाइल लेबे? हाँ, मोबाइल 9893 मोबाइल लेबे, चार्जर। अरे त यहाँ मोबाइल वोबाइल मत ले। अरे उतना टाइम में आ रहे हो, पता है? ले ले, ले ले, का होही, ले ले। नहीं ले, ले। ए मन भगवा दे रहिस हे। 10 रुपया मोबाइल रिचार्ज नहीं हुआ ऐसा का। नहीं लेना हे मोला ये मोर पर मत गुस्सिया ना। यहाँ अच्छा अच्छा मोबाइल नहीं है। अरे, अरे, भैया का प्यार। मत गुस्सिया मोर पर, नहीं लेना हे ना। हाँ, चल। ले ले ना। काम कर दूँ, काम कर दूँ। कैसे उतना टाइम करत रहिस? का हे वो, तुमन डलवाए चलात हो। वो का हे, गुस्सा में ना, जो भी आथे, डलवाए चलाथे, ये को झन ले नहीं कि कहा। कैसे बात कर रहे हो, ग्राहक, ग्राहक में? थोड़ा शांत, शांत। धीरे, धीरे। I love you. कौन लगा है? सस्ता में देते। अच्छा है रे, अच्छा है, अच्छा है। ओह नो! हाँ, सस्ता में देते, दिखाओ रे। कतेक सस्ता में? एकदम। ये देखिए। कैसे नियत ला रखे, सुघर देख, साले मोर बाई हे। तब देख, मैं कब कहा था मोर बाई हे? मुंह कान ला लार टपकाथे। वो का हे ना? अच्छा, लार टपक जथे, एकर मतलब ते टपकाबे। नहीं, सुन, सुन, लार बहुत है। ऐसे करे, हाँ। ठीक है, ठीक है। ले दिखा मोबाइल। हाँ, अच्छा है। अच्छा, अच्छा है ना रे? हाँ, हाँ। हाँ। ये ऐसा मोबाइल तो मैं चला रहा हूँ। फेर ये मोटा वाले, लंबा वाले चाहिए तो ना, ये लंबा वाले। ये वो चला रहा हूँ। हाँ, ये लो, पसंद करे। ये। अरे, ये चार्जर है यार, देख ना, चार्जर है यार, कुछ भी। कुछ भी लगा दी था, चल, नहीं है तो दुकान बोले नहीं, हाँ, मोबाइल। ए रे। अरे, स्क्रीन टच वाला मोबाइल चाहिए ना। एंड्रॉइड, व्हाट्सएप चलथे तेन वाले, व्हाट्सएप। 7 सीट वाले। हाँ। हाँ, हाँ। 7 सीट वाले। हाँ, हाँ। अरे, तो इसे बोल ना भैया। ए, दे रे, बोला, 7 सीट वाले। ए, 7 सीट वाले। एक आठ 7 सीट है, सुघर सी दिखा ना। नहीं, नया कंपनी का। एहू कान में लगा दे, कान में। ये तो ईयरफोन है। ये तो नहीं, ये तो मोबाइल में दुकान। हाँ बे।